तो हेलो, जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हरेली तिहार मनाबो। और देख सकत हो, एकर माटी है और एकर बहरा चुके है। और तो नोना रोटी बनावत है। धर, धर, लेके जा, लेके जा। खाते लो। रोटी धर के भागत है मानस। और ये दोनों झन खात है लॉलीपॉप, देख सकत हो संगवारी हो। मानस। त संगवारी हो, हमन जाबो रापा गैंती ला ढोए बर, तब तक लिए बने संगवारी वीडियो में अंत तक। ये रापा है और एती है संगवारी हो टंगिया, गैंती एती है। तो मैं जात हूँ संगवारी हो नरवा, अपन देख सकत हो रापा गैंती ल पकड़ चुके हो मैं ह। मोटा गली है, खराब हो गई संगवारी हो, पानी गिरे है, ओकर वजह से केचकेचा हो गया। देख सकत हो आप मन ह, हमर गांव कुछ ऐसे है, एती पूरा खराब हो गया संगवारी हो। एती सामने में नरवा है संगवारी हो, तो नांगर ला धो के लानत है संगवारी हो। देख सकत हो नरवा। कैसे यार, चल नहाबे। एती नांगर की धोवाई करत है, देख सकत हो संगवारी हो। सनी, कैसे यार, बढ़िया से धो। त संगवारी हो, मैं भी साफ करने वाला हूँ, काहे कि हमर का नांगर नहीं है, ओकर वजह से नांगर ला आज नहीं धोन। आज नहीं तो काला धो संगवारी हो। तो फाइनली संगवारी हो, हाँ, साफ सफाई कर चुके हैं गैंती रापा ला, निकलते संगवारी हो घर के लिए। देख सकते संगवारी हो, गेड़ी चढ़त, और मैं तो गेड़ी नहीं बनाया हूँ, बनाए बर, लेकिन मन गेड़ी बना है, देख सकते संगवारी हो, चढ़त है। मैं आ गया हूँ संगवारी हो घर, देख सकते हो आप मन। हाँ, पीढ़ा ला रख चुके हैं, देख सकते हो संगवारी हो। मैं फटाक से गैंती रापा रखता हूँ। बनाने वाला है चीला, एक ठो बन भी चुके हैं। बाती बना से बाबू है, एती मानस आवत है। दे यार। नहीं। मोला नहीं देते मानस। अभी दे हस। हाँ। मकसद का है देख। चला। और मानस ला मैं पा चुके हूँ, मानस नहीं नहा हूँ। था दबात काबर हस, दबा मत ना। देख तो दबा देथे कुट कुट। तो देख सकते हो संगवारी हो, गांव के ठाकुर देवता ला पूजा करत छे, गांव के बैगा महाराज हा। मानस देखत हे ना मानस। ये हरे संगवारी हो दारू, भगवान दारू पीने वाला है। माकिल बैगा महाराज पीने वाला है। तो संगवारी हो, गांव के ठाकुर देवता के पूजा पाठ होगे, त हमन जाथन संगवारी हो घर कोती। तो संगवारी हो, अभी पूजा करने वाला है। एती हाथा देथे संगवारी हो। पनियार हो गए है। तो संगवारी हो, अभी हो गए है पूजा पाठ, तब नागर चीला खाथन संगवारी हो। हरे चीला, चीला। तोपना। मानस। ए। तो संगवारी हो, मैं जात हूँ खाना खाए बर और सब चल दे हे। तो संगवारी हो, आज के दिन सब घर, लगभग सब घर संगवारी हो रंगीन चलथे। रंगीन चलथे मतलब कि कुकरी बने रथे। तो हमन ला नेवते हे संगवारी हो, तो मैं जात हूँ संगवारी हो। वो आप मन ला लगत होही कुकरी दबा के खाही, तो ऐसे नहीं संगवारी हो, मैं सादा आदमी हूँ, मोर लिए का बने हे, देखथन संगवारी हो जाके। अउ दू तीन घर नेवते हे हमर घर ला, तो मैं जात हूँ तो संगवारी हो खाना खाए बर। मैं नहीं जात रहे हूँ, घर में रहे हूँ, लेकिन बुलाए आए रहिस हे, तो अब जात हूँ संगवारी हो। हमर घर के मन पहले ले चल दे हवय। यहाँ जाना है हमन ला। दीदी खात हे जे पूरी साग। का साग है बे? कुकरी। ये मन खात हे खाना, देख सकत हो का साग है। तब नहीं खात हस? सावन सोमवारी चलत हे। सावन महीना में, हाँ, सही बात है, बहुत जन साग, दार भात। मैं खात हूँ साग भात, दार भात। तो देख सकत हो संगवारी हो, खाना चलत हे मन के। तो फाइनली संगवारी हो, मोर खाना हो गए, मैं आ चुके हूँ घर में। आप त संगवारी हो, अभी हो गए सांझ के बेरा, ये मन हा चाय पी के बैठे हुए देख सकत हो। अउ मानस ह एती सुतत हे। अउ ये मन हा मोर बर काबर गुस्सा हे, देख सकत हो चेहरा ला। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।